हरिः ॐ श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ मम गुरुरूपिणी माता ललिता परमेश्वरी देवतापादारविन्दनमस्कारं समर्पयामि। हरिः ॐ त्र्यम्बकं घनपाठम् ॐ त्र्यम्बकं यजामहे त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं यजामहे त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं त्र्यम्बकमिति त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनगं सुगन्धिं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् सुगन्धिं पुष्टिवर्धनगं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् सुगन्धमिति सुगन्धिं पुष्टिवर्धनमिति पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवेवोर्वारुकमुर्वारुकमिव बन्धनाद् बन्धनादिवोर्वारुकमुर्वारुकमिव बन्धनादिवेव बन्धना मृत्योर्बन्धनादिवेव बन्धनान्मृत्योः बन्धनान्मृत्योर्बन्धनान्मृत्योर्मुक्षीय मृत्योर्बन्धनान्बन्धना मृत्योर्मुक्षीय मामामृक्षीय मृत्योर्मुक्षीय मामामुक्षीय मा अमृतादमृतान्मा मुक्षीय मा अमृतात् मा अमृतादमृतान्मा मा अमृतात् अमृतादित्यमृतात् कृष्णार्पणं। हरिः ओम्।